डिप्टी रेंजर प्रवीण परिहार अउ अनिल कुर्रे ला कुकदूर पुलिस करिस गिरफ्तार। जंगल म सागौन पेड़ काटत बेरा ग्रामीण ऊपर कार्रवाई करे के बजाय 50,000 रुपया के करत रहिन मांग। तंग आके आरोपी ह लगा लिए रहिस फांसी। भाजपा के पूर्व प्रदेश अध्यक्ष विक्रम देव उसेंडी के टेंशन राड टूटे ले पलटिस पायलट वाहन। दुर्घटनाग्रस्त वाहन से टकराए ले बाल-बाल बांचिस पाछू चलत विक्रम उसेंडी के गाड़ी। हादसा म पांच जवान ल आए हे मामूली चोट। पखांजूर ले रायपुर जावत बेरा होइस हादसा। बलौदाबाजार जिला म सड़क दुर्घटना अउ यातायात नियम के उल्लंघन समेत कई अपराध ल रोके पुलिस अब तीसरा आंख ले रखही नजर। जिला मुख्यालय म लगभग सब्बो चौक चौराहा म पुलिस ह लगवा हे हाई रिजोल्यूशन सीसीटीवी कैमरा। कोरबा दर्री थाना क्षेत्र के ऋतुराज होटल अउ बार म जन्मदिन पार्टी म चलत सेक्स रैकेट के पुलिस करिस भंडाफोड़। चार महिला अउ चार पुरुष गिरफ्तार। संदीप अग्रवाल नाम के व्यक्ति द्वारा खुद के जन्मदिन पार्टी के नाव म चलाए जावत रहिस देह व्यापार। भिलाई के कापसी गांव म शादी के बाद काली होए अउ लड़का जइसे दिखे के ताना ले तंग आके गुस्साए पत्नी ह पति के टंगिया से गला काट के करिस हत्या। अमलेश्वर पुलिस आरोपी पत्नी संगीता ल गिरफ्तार कर 4 महीना के बेटी साथ भेजिस जेल। धमतरी मगरलोड विकासखंड के खैरझिटी बेलोदी नहर कना तेज रफ्तार ट्रैक्टर के चपेट म आके स्कूटी सवार दू युवती के होइस दर्दनाक मौत, एक के गंभीर हालत म चलत हे इलाज, आरोपी ट्रैक्टर चालक हे फरार। बीजापुर म नक्सली मन नगर सेना के मोटर रबर बोट ला पाछू 2 दिन ले रखे हे अपन कब्जा म, जेला उसपरीघाट के इर्द गिर्द इंद्रावती नदी के दूसर तट म रखे जाए के हे खबर। विधायक, कलेक्टर अउ एसपी के दौरा ले लहुटे के बाद नक्सली मन घटना ल दिहिन अंजाम। रायपुर ले जगदलपुर जावत यात्री ले भरे बस होइस दुर्घटना के शिकार। जूनावाही भानपुरी तीर वाहन चालक ल झपकी आए ले एनएच 30 म पुल ल टोरत गड्ढा म पलटिस बस। हादसा म 12 लोगन हे घायल, एक के होइस मौत। महासमुंद पुलिस द्वारा शंकराचार्य सभागार म यातायात जन जागरूकता कार्यक्रम जिंदगी मिलेगी ना दोबारा यातायात जागरूकता अभियान के करे गइस शुभारंभ। एखर से होवइया दुर्घटना म लगही अंकुश।